अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सेंट लंडन। तोड़े जो अमेरिका ऐं ईरान में ॻाल्हियुनि जो ॿियो दौर थी नाहे सघियो, पर तंहिं हूंदे बि अमेरिका तरफ़ां जंगबंदी वधाई वई आहे। सवाल इहो आहे त सदर ट्रंप आख़िर ईरान सां जंगबंदी छो वधाई आहे। इन सूरतहाल ते असीं अवां जे समातनि जी नज़र करियूं था। ख़ुसूसी रिपोर्ट। अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप अंगारे जे ॾींहुं व्हाइट हाउस में पंहिंजी क़ौमी सलामती वारी टीम सां गॾु वेही ईरान बाबति ईंदड़ क़दम ते अहम फ़ैसिलो करण लाइ सलाह मशवरा कया। संदसि ऐलान कयल जंगबंदीअ जो मुदो ख़तमु थियण वारो हो। एयरफोर्स जो जहाज़ तयारु बीठो हो, जितां नायब सदर खे पाकिस्तान वञणो हो त जीअं ॻाल्हियुनि जे ईंदड़ मरहले में शिरकत करे, पर हुकूमत खे हिकु वॾी मुश्किल दरपेश हुई। ईरान मुकमिल तौरु ख़ामोश हो। अमेरिका ईरान खे कुझु बुनियादी शर्तनि जी फ़हिरिस्त मोकिली हुई, जेके हू ॻाल्हियुनि खां अॻु मंझराइणु चाहींदो हो, पर केतिरा ई ॾींहं गुज़रण बावजूदि ईरान तरफ़ां को बि जवाबु न मिलियो, जंहिं सबबु शक पैदा थियो त वेंस ऐं ॿिया अमलदार पाकिस्तान वञी केतिरो कुझु हासिलु करे सघंदा। जॾहिं ट्रंप वेंस, परॾेही वज़ीर, दिफ़ाई वज़ीर ऐं गॾियल फ़ौजी सरबराह ऐं CIA डायरेक्टर सां गॾु वेठो, तॾहिं बि ईरान तरफ़ां को जवाबु न आयो हो। अमरीकी अमलदारनि पाकिस्तान जे विचोले किरदारु अदा कंदड़ आसिम मुनीर खां बि पुछा कई त घटि में घटि को इशारो हासिलु कयो वञे। अमरीकी अमलदारनि जो ख़्यालु आहे त ईरान जी क़यादत अंदरि इख़्तिलाफ़ आहिनि, जंहिं सबबु को गॾियल मौक़िफ़ साम्हूं न अची रहियो आहे, ख़ासि करे यूरेनियम जे ज़ख़ीरनि बाबति। इहो बि ख़दशो आहे त नओं सुप्रीम लीडर वाज़े हिदायतूं ॾेई रहियो आहे या न। उन्हनि सभिनी मुश्किलातुनि बावजूदि कुझु इम्कान अञा बि मौजूदु आहे त अमेरिका ऐं ईरान विच में जल्द ॻाल्हियुनि जो नओं दौरु शुरू थी सघे थो, पर उहो यकीनी न आहे। उन दौरान फ़ौजी कार्रवाई ॿीहर शुरू करण बदिरां ट्रंप ईरान सां 2 हफ़्तनि जी जंगबंदी वधाइण जो फ़ैसिलो कयो, बग़ैर कंहिं नई आख़िरी तारीख़ जे। ट्रंप, जंहिं ईरान जी हुकूमत खे तमामु घणी विरहायल करार ॾिनो, अञा बि सिफ़ारती हल ॻोल्हणु चाहे थो ऐं नई जंग खां पासो करणु चाहे थो। ॻाल्हियुनि में रुकावटुनि मां हिकु अहम शर्त इहा बि आहे त ईरान मुतालबो करे रहियो आहे त अमेरिका आबनाए हुर्मुज़ में ॿेड़ियुनि ते लॻायल पाबंदियूं ख़तमु करे, जंहिं खां पोइ हू ॻाल्हियुनि में शामिलु थींदो। ट्रंप हिन शर्त खे रद्द कंदे चयो त हतमी मुआदे खां अॻु इहा पाबंदी ख़तमु न कई वेंदी। जॾहिं जंगबंदी ख़तमु थियण वारी हुई, पाकिस्तानी अमलदारनि ट्रंप खे उनखे वधाइण लाइ चयो त जीअं ईरान खे पंहिंजे अंदरूनी इख़्तिलाफ़नि खे हल करण ऐं गॾियल मौक़िफ़ ठाहिण लाइ वधीक वक़्तु मिले। ॿिए तरफ़ ईरान जे अमलदारनि हिन फ़ैसिले खे अहमियत न ॾिनी। ईरानी पार्लियामेंट जे स्पीकर जे सलाहकार चयो त ट्रंप पारां जंगबंदी वधाइण बेमाना आहे। जेका धुर हाराए थी उहा शर्तूं नथी मढ़ी सघे। बंदिश जारी रखणु बमबारी जहिड़ो आहे ऐं उनजो जवाबु फ़ौजी कार्रवाई सां ॾिनो वेंदो। घटि में घटि ॻाल्हियुनि कंदड़नि जी इहा उमेदु हुई त हिन हफ़्ते अमेरिका ऐं ईरान विच में कंहिं इब्तिदाई फ्रेम वर्क ते इतफ़ाक़ थी वेंदो। अमरीकी अमलदारनि जो ख़्यालु हो त उनखां पोइ ईंदड़ हफ़्तनि में मुआदे जे तफ़सीलनि ते वधीक तफ़सीली ॻाल्हियूं थींदियूं, पर हिन तरीक़े सां सभु मुतफ़िक़ न हुआ। कुझु माण्हुनि ख़बरदार कयो त ईरान शायदि वक़्तु हासिलु करण लाइ ॻाल्हियुनि खे डिघो करे रहियो आहे, जीअं हू जंग दौरान ज़मीन में लिकायल पंहिंजे मिज़ाइल सिस्टम खे ॿीहर कढे ऐं तयारु करे सघे। ॻाल्हियुनि खां वाक़ुफ़ माण्हुनि मूजिबि केतिरा ई अहम मामला अञा ताईं हल तलब आहिनि, जिन में ईरान खे मुस्तक़बिल में जोहरी हथियारनि जी केतिरी इजाज़त हूंदी ऐं मुल्क ते लॻायल कहिड़ियूं पाबंदियूं ख़तमु कयूं वेंदियूं। उहे सभु अहम नुक़्ता अञा ताईं तइ न थिया आहिनि। आख़िरकार हर धुर पंहिंजे मौक़िफ़ में केतिरी लचक ॾेखारे थी, उहो ई फ़ैसिलो कंदो त को मुआदो थी सघे थो या न। ईरान सां अॻु बि एटमी मुआदो जॾहिं थियो हो, जंहिं मां ट्रंप 2018 में निकिरी वियो हो ऐं जंहिंखे हू बार बार कमज़ोर करार ॾिए थो। गुज़िरियल कुझु ॾींहंनि में ट्रंप पंहिंजे ॻाल्हियुनि जी सलाहियतुनि ते भरोसो कंदे हिकु बहितर मुआदो हासिलु करण बाबति पूरो एतमाद नज़र आयो आहे। हुन इहो बि चयो त जेकॾहिं हूअ उन वक़्तु सदर हुजे हा त वियतनाम वार तमामु जल्द खुटी वञे हा। हुन चयो त मुंहिंजो ख़्यालु आहे त असां आख़िरकार हिकु बहितरीनु मुआदे ताईं पहुचंदासीं। मुंहिंजे ख़्याल में उन्हनि वटि को ॿियो रस्तो न आहे। असां उनजी बहरी फ़ौज खे ख़तमु करे छॾियो आहे, उनजी फ़िज़ाई फ़ौज खे ख़तमु करे छॾियो आहे ऐं संदनि अॻवाननि खे बि ख़तमु करे छॾियो आहे।
जेतोणीकि उहो कुझु लिहाज़ खां ॻाल्हियुनि खे वधीक पेचीदा बणाए थो। कुझु कलाकनि खां पोइ जॾहिं ट्रंप स्टेट डाइनिंग रूम में कॉलेज जे रांदीगरनि खे एज़ाज़ु ॾेई रहियो हो तॾहिं हू गैर मामूली तौर ते जंग बाबति ख़ामोश रहियो। हुन साफ़िन ॾांहुं हथ लोॾियो जेके जंग बाबति सवाल करण जी कोशिशि करे रहिया हुआ ऐं पोइ हूअ कमरे मां ॿाहिरि निकिरी वियो। सिंध जो क़ौमी आवाज़ वॉइस ऑफ सिंध लंडन वेब रेडियो ऐं TV चैनल जेको गुज़िरियल 13 सालनि खां सिंध सां थींदड़ ज़्यादतियुनि नाइंसाफ़ियुनि ख़िलाफ़ सघारो आवाज़ बणिजी दुनिया जी कुंड कुड़िछ में पहुचे थो। सिंध तोड़े दुनिया जे मुल्कनि में सिंधियुनि सां थींदड़ ज़ुल्म ऐं जबर ख़िलाफ़ उथंदड़ आवाज़ खे बेबाकी सां नशर करे थो। वॉइस ऑफ सिंध लंडन कारोबारी न पर क़ौमी जदोजहद जो अहम मोर्चो आहे। जंहिंखे अवां जे माली सहकार जी सख़्तु ज़रूरत आहे, उन आवाज़ खे घर घर ऐं शहर शहर पहुचाइण लाइ पंहिंजो क़ौमी फ़र्ज़ु अदा कयो। चैनल जे लिंक खे लाइक ऐं सब्सक्राइब ज़रूरु कयो। बैनर ते ॾिनल फ़ोन या ईमेल वसीले असां सां राबितो करे सघो था। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।